सैया जी बैठी पालानियत दानी से आराज करे हो। दानी हमरे लालन के हबरैया कहीं के नेवत भी हो। सैया जी बैठी पालानियत दानी से आराज करे हो। दानी हमारे लालन के बरहिया कइये नेवतब हो। नेवतब बाबा हमार राउर लागी ससुर हो। नेवतब बाबा हमार राउर लागी ससुर हो। स्वामी जी नेवतब अम्मा हमारी राउर लागी सासनु हो। स्वामी जी नेवतब अम्मा हमारी राउर लागी सासनु हो। नेवतब वीरान हमार राउर लागी सरावनु हो। नेवतब वीरान हमार राउर लागी सरावनु हो। प्रभु जी नेवतबी बहिना हमार राउर लागी सालिन हो। इतना बचाना प्रभु जी सुनी सुनाही नाही पाहिले हो। इतना बचाना प्रभु जी सुनानी बिहासी बात बोले नु हो। धनिया नेवतबी अपनो बहिनिया तो तोहरो ननदिया नु हो। धनिया नेवतबी अपनो बहिनिया तोहरो ननदिया नु हो। जाहु रौर बहिना नेवतिब नैहरवा चली जाहिब नु हो। जाहु रौरा प्रभु जी बहिना नेवतिब हमहु जे नैहर जाइब हो। प्रभु जी नाही जे आई बोलवटी त सुनी बात सुनी नु